अब शुरू होने जा रहा है देश का सबसे बड़ा मुकदमा। तुंहर अदालत 2। ता जय जोहार संगवारी हो, जय जोहार अउ जय जोहार। ता संगवारी हो, आप मन के स्वागत हे। अउ एक बात, मैं तुंहर दाई बहिनी के पाँव परना चाहत हूँ, घुलन घुलन के पाँव परना चाहत हूँ, परत भी हवँ। ता संगवारी हो, ज्यादा मतलब कचर ना करते हुए मैं बतात हवँ, आज हमन आ गे हन तुंहर अदालत म। एक बार फिर आए रहेन, लेकिन आज फिर आ गे हन। संगवारी हो, तुंहर आवाज हे, तुंहर अदालत हे, तुमन कुछ भी कर सकत हव। आज यही कारण बर हमन फिर से छोटे जी ला फिर बुलाए हवन, वही महान व्यक्ति, वही महापुरुष ज्ञानी, अल्ट्रा लेवल के, अल्ट्रा अल्ट्रा जान देवा, जसना कह सकत हव उसने कह लेवा। वो आज आत हवय, अब हमर जज हवय बड़े भैया जी। मैं जज हूँ, मैं जज हूँ। जो कि बहुत ही भड़वा टाइप के। मैं जज हूँ, मैं जज हूँ। अंतन, साला जज को अंतन, साला बाबा। मैं जज हूँ, मैं जज हूँ। मतलब भैया हे मोर, बड़े भैया हे, बहुत मया करथँव मैं ओला। I love you, I love you। त संगवारी हो, मिलथन छोटे से ब्रेक के बाद। त जय जोहार संगवारी हो, फिर हम आ गेन छोटे से ब्रेक के बाद। त हमन जे व्यक्ति, महान व्यक्ति, महाज्ञानी, अल्ट्रा लेवल के इंसान, जेकर इंतजार रहिस हवय अदालत म, वो व्यक्ति ह आ चुके हवय। त ओकर बहुत ही जोरदार, शोरदार गालियों से स्वागत, मतलब जोरदार तालियों से स्वागत किया जाए संगवारी, बहुत जोरदार। ऐसा वो वैसा, जैसे बरबराई जलसा। ऐसा वो वैसा, जैसे बरबराई। बड़े कलाकार मैं तो। अरे बड़े भैया आए हैं हमारे। दादा पाँव परे बुला के। जब देख तब भड़वा भैया मारत रहिथे मैं। से पानी परना हे तोला। देख ना। हाँ, ले, ले, अरे, सब मोर स्वागत करा। आज हमन एकर से एकदम सवाल पूछबो, ते बहुत ज्यादा लपर झपर करत हे। अरे, मोर स्वागत में सब खड़े हो गए, कुछ लागत हे, कोई नहीं खड़े, लेकिन खड़े बताओ। अरे, हे, लड़के, लड़के। मोर भैया हे गा, मोला प्यार से मारत हे। सोरा ना बैठे नहीं तोला। ठीक बनिस, अउ मार भैया, बने मार, मतलब, साला सोरा आना बैठे बनी तोला। हाँ, हाँ, सोरा आना बैठा था। हाँ, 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 भैया। अरे, मैं जज हूँ, मैं जज हूँ, बैठ। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, हाँ। हाँ, लेवा, अब मोर करा सवाल जवाब करा, मैं बहुत बड़े विद्वान हूँ, वैसे भी मोला तुमन का सके रे। एती आना, एती आना। एला काबर लाए हवा तुमन? ते चेते नहीं हस एला, वो दारी देखे त मोला मारत रहिस, सतके तार मारी, तभो तो चेते नहीं हस त। तमाशा देखत हन जाने का मेन, तमाशा देखत हन, ओकरे बथे, अउ कुछ काम नहीं रहे करथन, त जाने का। बस मागुल देखते देखते करत थे। तब हमन के कार्यक्रम ला जेकर बर आए हन, अपन बैठे जगह 135 करोड़ जनता मन आप मन, त कार्यक्रम ला आगे बढ़ाते हुए हमन छोटे से सवाल पूछबो। मैं छोटे जी के ना फाड़ के रख दूं। अउ मतलब समझ लो तुमन। मैं लड़का नंबर 1, फैशन नंबर 1, अपन टक्कर के डौकी पटाहूं। मैं कॉलेज करैया, पढ़ैया लिखैया। अच्छा, अच्छा, लेवा, मैं थोड़ा सा बह गया रहा रील वीडियो में। हाँ, जय जोहार संगवारी हो, चला लेवा मोर से पूछा। छोटे, मोर पहला सवाल तोर से ये है, प्यार मोहब्बत के बारे में। प्यार मोहब्बत, जादू टोना, I love you बाबू सोना। त मैं जानना चाहत रहा छोटे, के लड़की ला लड़का से प्यार होथे अउ लड़का लड़की से प्यार होथे, त लड़की ले बाबू, सोना, जादू, टोना, मतलब एक कहना जरूरत हे का? बाबू तैं खाना खाए हस, जानू तैं खाना खाए हस, ये बोलना जरूरत हे का? मतलब समझा मोला, एक्सप्लेन कर ला। मोर से तोला असने उम्मीद रहिस हे, काबर कि तोला तो कभू काकरो से प्यार होय नहीं। हाँ, त सुन रे, संवाददाता भाई, हम बस ये कहना चाहता हूँ के लड़की लड़का ला प्यार रथे तो सब तो बोलथे, लेकिन एक चीज, टूरी मन के खासियत बताथंव, टूरी मन के सुनबे ध्यान से ना। अगर टूरा ह टूरी ला कथे ना, "जानू, तुमने खाना खाया?" तो लड़की का कही जानथस, "मैंने कुछ नहीं खाया।" अउ काबर कही, वो पेट पेट ला खाता रहे, तब भी नहीं खाया कर। ते हमन सब ला बड़े समस्या लागथे जाने। अउ टूरा ला पूछही ना टूरी ह, "मेरे बाबू ने खाना खाया?" तो वो बियर पियत रहे, तब वो सारा पानी पिए रहे जाने। एला कथे ये सवाल के जवाब, तेकरे पे बाबू सोना जरूरी हे जाने। जय जोहार। जाने तेकरे पे मैं कथंव प्यार मोहब्बत जरूरी करो, लेकिन करो, लेकिन बाबू सोना ना करो। अरे, ये सब मोला चप्पल देथे का पहिने मोला लागत हवे। हाँ, सर पहिन लेथंव मैं, वैसे मोर कर नहीं तो टूटा रहिसे। अरे वो तोला पहिने बर नहीं देथे, वो तोला माला पहिना के भेजही जगह ला, तो देखत तो रह जगह ला। वैसे ना छोटे, मैं तोर बात से ना हगरी हंव। साला इंग्लिश जाना नहीं हे, ये जगह कमेंट्री करे बुलाए ला। एला कोन बुलाए हे कि दादा के हगरी कहत हवय, हगरी, हगरी कहत हे, एगरी ला। आओ का माऊ, मतलब वही कह दे, मोर कहे का था वही रहिसे भाई। तो भाई गेदी तेरी बारा टार। अउ तोर बर आज दूसरा हवालात, मतलब सॉरी, सवालात लगने वाला है इंस्टाग्राम। समझ रहे हो? समझ रहे हो आप? इंस्टाग्राम जानना चाहत हूँ मैं। हाँ, हाल फिलहाल में अभी ये दे एक दो दिन होइसे इंस्टाग्राम अउ रील देखत देखत देखते देखते करत रहे ना, तो मोर एक ठो वीडियो सामने आइस। मोला समझ नहीं आइस गा, ये दे मोबाइल धरे हे अउ आईना आगू में लगे हे, त ऐसे जाथे, फिर ऐसे आथे, ऐसे जाथे, ऐसे आथे। तो मैं जानना चाहत हूँ छोटे के ऐसे ऐसे करे ला का होथे, अउ प्लस पॉइंट में हे के सालों में हजारों लाखों लाइक हवय, व्यूज करोड़ों में हवय, त ऐसे काबर? मैं जानना चाहत हूँ ये बात ला, ते एक्सप्लेन करा, हमर जनता ल घलोक बता, काबर ओहू मन इसने छवा, तुमन करथा ना वो, मतलब, हाँ, का बता। अभी मजा आएगा ना भिड़ू। बात करत हस, इसने इंस्टाग्राम रील ला पूछत, मोर करा पूछत, मोर करा, मोर करा पूछत। मैं बता देता बोले, ओकर मतलब ए हे, वो आईना के सामने फोन ला ऐसे, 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 ऐसे करके एकर बर करथे, एकर से तात्पर्य हवय कि ओकर थोथना के कोई वैल्यू नहीं है, ओकर फोन के वैल्यू। के वैल्यू ओकर फोन के वैल्यू, ओकर थोथना के कोई वैल्यू नहीं। करके ऐसे, ऐसे करे म ना ओकर आईफोन दिखत रहिथे जाने, हालांकि मोर, नो है का मोर, हाँ, मोर हाने फोन है, मोर बड़े फोन, आईफोन ला बड़े फोन है मोर, हाँ, कई लाख के। त मतलब ओकर थोथना के कोई वैल्यू नहीं, ओकर फोन के वैल्यू है, तेकरे बर मोला लाइक आथे। कौन है? अरे, अरे, मैं सब ला जानता थे, कैसे रे बड़े, मतलब कैसे के बड़े भैया। ठीक है, हो गया सवाल के जवाब। लेकिन अब मोर अगला सवाल व्हाट्सएप से लेके। त मैं एक ठे बात जानना चाहता हूँ कि व्हाट्सएप में स्टेटस डालथे त आज मैंने खाना खाया, मैं दहाँ गया, मैं दैसे करे हूँ, मैं बिरयानी खाया, मैं अंडा खाया, मैं खाया, वो बोलना जरूरी रथे का? मतलब दिखाना जरूरी रथे सब झन, नहीं, मूड ऑफ है, वो है, मोला बात करे के मूड नहीं है, व्हाट्सएप चलाना बंद कर दे, ये सब बोलना रथे का? तब व्हाट्सएप से रिलेटेड मोर करा क्वेश्चन करत हस, एकर तो आंसर मैं अउ जल्दी पर दे दाने, काबर कि मैं गुरु हाँ, नहीं के बड़े भैया, ठीक कहा था ना। ओहा बहुत जरूरी होला डालना, काबर कि अगर मोर मूड ऑफ है, दई ददा ला मैं नहीं कह सकूं, जाने ना, त ओला मैं लिख देता, मेरा मूड ऑफ है, मूड ऑफ। ये तो सही में सवाल ला करे हवस। अउ खाना पीना ला, आने के नाश्ता ला वो जगह फोटो खींच के डाल दे, जाने? अब मेरा नाश्ता कर दे, काकरो दादा थोड़ी आके पूछा था जाए कि ये काकर नाश्ता करके, ओला तो हमन देखा था ना, आने के नाश्ता। एक ठो ये व्हाट्सएप से रिलेटेड सवाल है मोर, के कोई भी टाइपिंग करथे त हमन कुछ चीज ले बोलथन त वो TY का भेजथे, ओकर मतलब नहीं जान पाए अभी तक मैं ह। TY का है? वही ला, एक एक सब पूछे नहीं, सब सवाल लग गए ना, एक एक करके बोला पूछे, कैसे के बड़े भैया, हाँ, त मैं कहत हूँ गा, देख, होथे का, TY के मतलब होथे thank you. का होथे? Thank you होथे। अउ तुमन का पढ़था साले हो? ताय पढ़था, ताय, ताय पढ़था। देख, हमर गुरुजी भले ही हमन ला thank you पढ़ाए, THANKY OU, हाँ, thank you, TY कर देथे आजकल के सबके सब, TY, अउ HM कर देथे, अउ भैंसा के आवाज है ना, और दादा का, MM कर देथे, देख ना, मोला ठीक लागथे, ओतना TY लिखथे ते मन ला, thank you लिखना सीधा, हाँ, हाँ, ठीक, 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 हाँ, त वही कथंग, हाँ, TY लिख दे रथे, गुड नाइट ला GN लिख देथे, GN, gun, gun पढ़ा ना, ओला गन पढ़ा, देख ना, गुड नाइट ला GDDNIGHT कर देथे, दादा का, वो ला शॉर्ट कर दे, हाँ। हमर गुरुजी ABCD ला पूरा Z तक पढ़ाए, अउ आजकल के टूरा टूरी मन ओला GN, TY ये सब कर करके भेजत रथे। मोला ठीक लागथे सुना ना, बढ़िया मुद्दा ला उठा। भाग रे, तोर भाग रे, बता।